उन्हनि जा सिधा ई कोन थींदा। मां जिस्म आया त तू मुझो साव, तो बिना ही बहादुर पुत है पुत। मारे छॾ मूंखे त जीअं मां कॾहिं बि इहो न चई सघां त ससुई तू मुंहिंजी आहीं। या अल्लाह ख़ैर, थावन जो हथन मां किरण सुठो सौण नाही। अल्लाह साईं सजण ई दुश्मनन जो ख़ैर। ममड़ी अंधी यही छा जो थाव पई भनी? न चाची, हो चाची थाबो अची वियो। मां त अची तहां मां फाथी आहियां। अलाए कॾहिं ख़ुदा मुंहिंजी जान छॾाईंदो तहां मां। अलाए कॾहिं मुंहिंजो घर छॾींदीअ। निभागीअ खे बहादुर चटी में बि न वतो न। चाची हे घर मुझे बाबा पले जो आहे, तुझे पी जो नाही। नहीं तुझे पी हे घर तो के डाज में दिनो होयो जो मुके धड़का दी दे। थाव को मां जानी वाणी त नाइन केराया जो तू मुके धड़का दी दे। खबरदार जो मुझे पीए जो कॾहिं नालो बि वतो थई। ही घर मुझे मुड़स जो आ। मूंसां घणी ज़बान न हलाए, तू चोटी मां पकड़े ॿाहिरि न उछलाए छॾियां। चाची हथ त लाए ॾेखार, हाणे घणो असां भेनरिन तोखे सठो आ। हाणे वधीक तुंहिंजी टिड़ पेणिया कोन सांदासीं। ॾिसां थी त मूंखे कीअं थी घर मां कढे। तोबा माई तोबा, ममड़ी तू त विढ़ण जे लाइ तैयार बीठी आहीं। अलाए कंहिंजी वेठी बायूं कढी मूं मां, ज़री न करे त करे छा। बायूं त तू पई कढी, थाव किरयाइन का क़यामत त नाहे आई। तहां ममड़ियन सां त अल्लाह साईं को पुजे, बाकी मुजी जाए नाहे। चाची मां चवां थी चुप कर हाणे, हरू भरे घड़ी ॾाढी न हण। अचे हाशिम खैरन सां त पोइ ॾिसां थी तू मूंसां कीअं थी झेड़ो करी। ज़री न करे त करे छा। हाणे तहां जी परेशानियूं खत्म। जिन ताक़तुनि जे करे तहां परेशान हो उहे ढेर थी वयूं। बहादुर जी इहा ख़बर जॾहिं पीर एहसान ऐं शाह ज़मान खे पवंदी त गला ख़ुश्क थी वेंदा न। सही तो चए पीर मुर्शिद। इहो पीर एहसान ऐं शाह ज़मान ॻाल्हाए बि कोन सघंदा, निड़ी कुझु थी वेंदी। जॾहिं बहादुर जो अगवा जो ॿुधंदा टिंडनियूं चढ़ी वेंदियूं। टिंडनियूं जे मुआरी टिंडनियूं मुंह ते चढ़ंदियूं आहिनि न, उन्हनि ते बि टिंडनियूं चढ़ी वेंदव। कमदार नबू, परेशानीअ में मानी त छा, पर निड़ीअ मां पाणी बि कोन हेठि लहंदो। कमल कान इहो ते मुर्शिद करामत जो कमाल। खाइण पीअण बंदि, ज़बान बंदि करे छॾियईं। इहा त असांजी ख़ुशीअ जी खोराक आहे। दुश्मन गम में गर्क थी वेंदव। जिन ताईं ताक़तवर पिया सम्झो उन्हनि जी त ताक़त ई ख़तम। पीर करामत मुर्शिदा मञो मात नबू, जेके ताक़तवर ताक़त पिया दसिन न उहे हाणे हीणा थी विया आहिनि। मता न मञो मुंहिंजे मुर्शिद खे। मूं बि ॾिसी वासी मुर्शिद कयो आहे, सॼो जग जहान वांगुरु हलियो आहे, पर अहिड़ो मुर्शिद मूं न ॾिठो। हा मुर्शिद साईं, हाणे ॾियो असांखे इजाज़त, असां हलूं। जेदा पैर तेरा खैर। बिस्मिल्लाह, सदको मुर्शिद, सदको। अचो बाबा अचो। का मुर्शिद साईं वाह, हलो वाह। सर
बहादुर खान जो मोबाइल मिली वियो आहे। बहादुर जो हितां मोबाइल मिलण इहो साबित करे थो त बहादुर खे हितां ई अगवा कयो वियो आहे। राणा साहब, बहादुर खे अगवा करण जो मक़सदु हिकिड़ो ई आहे त जीअं बहादुर कोर्ट ताईं न पहुची सघे। इहो त सम्झ में अची वियो सरदार साहब त मक़सदु इहो ई आहे, पर बहादुर खान खे अगवा आख़िर करे केरु सघे थो? एसपी साहब, इहो कमु कानून जो आहे। बहादुर खे अगवा कंहिं करायो ऐं कंहिं कयो अथसि। एहसान साईं, इहा सॼी शराब तव्हांजे चाचे पीर करामत जी आहे, जंहिंसां 3 ताक़तूं ॿियूं गॾु थियूं आहिनि जेके अमन जो दुश्मन आहिनि। राणा साहब, उन्हनि टिनी जी तव्हांखे ख़बर आहे जेके पाण खे ताक़तवर था सम्झनि, अक जे पाड़ बराबरि पाण खे निहायती शरीफ़ था सम्झनि। हिकिड़ो बंगुल शरीफ़, टियों नप्पू कमदार। सरदार साहब, तव्हांजी ॻाल्हियुनि ते गौर कयो वेंदो ऐं उन ते कानूनी तरीक़े सां अमल कयो वेंदो। तव्हां बेफ़िक्र रहो। एसपी साहब, कीअं न फिकुर कयो। बहादुर असां लाइ सहकार कयो, फ़ैसिले लाइ राज़ी थियो। जॾहिं हू कोर्ट में वञी रहियो हो ऐं पंहिंजे ज़बानी खून माफ़ करण लाइ, केस तां हथु खणण लाइ ऐं इहो बयानु ॾियण लाइ कोर्ट वञी रहियो हो त हुनखे अगवा कयो ऐं तव्हां चओ था त असां फिकुर न कयूं। एहसान साईं, इहो अमल जंहिं बि कयो आहे कानून उन खे ज़रूरु सज़ा ॾींदो ऐं उन में तव्हांजे साथ जी ज़रूरत आहे। राणा साहब, असांजो अॻु बि कानून सां साथ हो, अॼु बि आहे ऐं आईंदा बि रहंदो। अॼु ॿियो ॾींहुं थियो आहे, मुंहिंजो वात पटियो पियो आहे। अॼु ॿियो ॾींहुं थियो आहे, मुंहिंजो वात पटियो पियो आहे। अॼु ॿियो ॾींहुं थियो आहे, मुंहिंजो वात पटियो। अरे अरे कुराड़ा कबूतर हेॾे काॾे पियो अची? अरे ॾाॾा समा कुराड़ो तूं आहीं, मां न। अञा मूं त शादी बि कान कई आहे। ॾिस मुंहिंजे शफ़रनि खे अञा हिकिड़ो अछो ई कोन पियो आहे। शफ़र मुहरा ॾिस, ॼण वण में सेफ्टी टंगी पई आहे। ख़बर आहे ॿारनि खे कारो पथर हणी बत्ती जो रुॻो हवाल कंदो। ॿियो ॾींहुं थियो आहे, मुंहिंजो वात पटियो पियो आहे। तूं त सालनि खां तुंहिंजो वात पटियल ई ॾिठो आहे। इहो वात पटे जेके ख़बरूं तूं पीर करामत खे ॿुधाईंदो, इहा ॻाल्हि तुंहिंजे गाटे में मां थो विझां। पहिरीं ॾाढा समा आऊं अमुन पसंदि आहियां, अछड़ो कबूतर। केॾी महिल हिन कपर त केॾी महिल हिन कपर। इहो हितां जूं ख़बरूं, हेॾा जूं ख़बरूं, ही ख़बरूं, हेॾा ख़बरूं। ए ख़बरूं मुंहिंजी भेण कंदी आहे, बसरा आऊं न कंदो आहियां। ऐं नंढड़ी त बि ॿारनि सां खेॾंदी त बि चुगलियूं हणंदी। मां त उहो कबूतर आहियां जो प्यार जो पैगामड़ो खणी वेंदो आहियां। पुराणो कबूतरड़ो आहियां, पुराणो। असांजे नसुल जा हर कबूतर मरी आहे, बाक़ी आऊं हिकिड़ो बचियो आहियां माशाअल्लाह। ॾिस मूंखे चङी तरह। ऐं ॾाढा समा हो कलामड़ो कोन ॿुधो अथई? कबूतर जा जा जा, कबूतर जा। पहिरीं प्यार जी चिठी साजन खे ॾेई आ आ आ। कॾहिं रेडियो ॿुधो अथई? उन में बि हे कलामड़ा हूंदई, पर तो त ॾाढा ॿुधो ई कोन हूंदो। तव्हां पाण खारे खे वेही ॾिसंदव, टीवी तव्हां वटि आहे ई कान। मां तोखे चङी तरह सुञाणा थो त तूं कहिड़ो कबूतर आहीं। तूं ई अमन जो दुश्मन आहीं। तो ई बहादुर खे अगवा करायो आहे। पीर करामत खे न्यापो पहुचाई न त बहादुर कोर्ट में वञण लाइ निकितो आहे। तुंहिंजो आवाज़ मोबाइल था पुलिस मोबाइल में ॿुधण में आयो आहे। ॾाढा समा तोखे पिछड़ी मां जो कसम आहे, मूंखे 3000 न। मूंसां अहिड़ियूं ॻाल्हियूं न कर, मुंहिंजी दिलि टुटी पवंदी। अॻु में बि मुंहिंजी दिलि टुटी पई 3 दफ़ा मुकू ॾेई पोइ हलाए समासी। वो उमरन जो कोन ॿुधो अथई? अल्लाह साईं बचायो न तूं वञा मरी। ॾाढा समा मुंहिंजी ज़ारी, मुंहिंजी तोबा जे मूंखे माफ़ नथो करी त मूंखे कुझु करे बि कोन सघंदे, छो जो मां भॼी भॼी उॾरण जो वॾो माहिर थी वियो आहियां। हे ॾिस कीअं थो उॾां मां। सुबेदार सुखिया, बाख़बर आहियां। तूं इहो ॿुधाए त जांच किथे पहुती? सर, पहिरां त 9 लॻा, बाक़ी आस पास असांजी जांच हली रही आहे। पीर एहसान ऐं सरदार शाहज़मान जा माण्हू पहिरें सां गॾु आहिनि ऐं उन्हनि सां गॾु असांजा जवान बि आहिनि। सुखिया, छा बहादुर जो मामो हाजी शरीफ़ पहिरें सां न आहे? सर, हाजी शरीफ़ समेत बंगुल
ऐं पीर करामत जा माण्हू फेरे सां न आहिनि। इहा त शक जहिड़ी ॻाल्हि आहे सुखिया। सर मां इन लाइ त हाज़ुर थियो आहियां त शकी माण्हुनि खे गिरफ़्तार करे उन्हनि खां असां पुछा ॻाछा करे सघूं था। न सुखिया न, इहो ग़लति तरीक़ो आहे। तव्हां सिस्टम खां ॿाहिरि न निकिरो। पुछा ॻाछा ज़रूरु कयो पर हरू भरू कंहिंखे गिरफ़्तार न कयो। ठीकु आहे सर, मां पाण रिवायती तरीक़नि खां हटी करे सिस्टम में हलण खे पसंदि कंदो आहियां सर। ॿियो को कमकार सुखिया? नो सर, बसि इन लाइ हाज़ुर थियो। देर भी एडी देर, हाणे त इंतजार ही नथो थे। अलाए कॾहिं हाशिम ईंदो। हाणे त काफ़ी देर थी वई आहे। ज़रीना करे त करे छा? चाची सरकारी कम आहे, जज साहब फैसलो ॾींदो। कागज़ पट ठहंदा, उन में देर त थींदी न। अदा पलिया, हाशिम किथे आहे? हाशिम आज़ाद कोन थी सघे। पुलिस हाशिम खे वापसि जेल वठी वई। छो? ही ठा जो थी वियो, पोइ सरकार हाशिम खे न छॾियो छा? चाची सब्र कर, इहे मिन में कागज़ तैयार थिया त चाचो अची वेंदो। न मीरा थी बहादुर सलाहनामो खणी कोर्ट पहुची कोन सघियो। रस्ते ताईं हुनखे केरु अगवा करे वियो। छल टंग भॼे न पीर करामत जी, इन ई बहादुर खे अगवा करायो हूंदो। मीरा थी का ख़बर कान्हे त बहादुर खे कंहिं अगवा कयो आहे। हायड़ी मुंहिंजी क़िस्मत। मूं छा छा न सोचियो हुयो त हाशिम खे ईअं चवंदसि, हूअं चवंदसि, हाशिम सां गॾु वेहंदसि, हुन सां दुख सुख ओरींदसि। सब अरमान अधूरा रहिजी विया। ज़रीना करे त करे छा? पोइ बाबा बहादुर जी का पोइ वारी कयो, भॼ डुक कयो। जी ससी, सरदार साईं पीर एहसान ऐं हुन जा मिट माइट बहादुर जी ॻोल्हा में। मीरा तूं का वार कर, सरदार साईं सां वञी ॻाल्हाए त हाशिम जी ज़मानत कराए। ज़ालिमनि मुंहिंजे मुड़ुस खे बेगुनाह कैद कयो आहे। चाची चाची हिम्मत कर, रो न। तू हाशिम जहिड़े कंधार मुड़ुस जी ज़ाल आहीं ऐं तुंहिंजी अखियुनि में इहे लुड़क कोन था ठहनि। अलाह ख़ैर कंदो, इहे लुड़क उखी छॾ। अलाह ख़ैर कंदो। दिलावर मुंहिंजी दुआउनि त तोखे जेल मां आज़ादी ॾियारी आहे, वरी मुॾे अख खणी निहारी बि नथो। मीरा मां आज़ाद किथे थियो आहियां। मां त अॼु बि तुंहिंजी मोहबत में क़ैद आहियां। इन ॻाल्हि जी त ख़ुशी आहे दिलावर त सरकार जी जेल मां आज़ाद थी मुंहिंजे ॿाहुनि में क़ैद थियण वारो आहीं। दिलावर मूंखे यार इहो सम्झ में नथो अचे त बहादुर खे कंहिं अगवा कयो आहे ऐं छो अगवा कयो आहे। हाशिम भाउ, शायदि को असांजो दुश्मन नथो चाहे त असां आज़ाद थियूं। पर दिलावर वो दुश्मन केरु आहे? बहादुर खां सवाइ त असांजो को ॿियो दुश्मन हुयो ई कोन। हाशिम भाउ, जॾहिं ॿ दुश्मन दोस्त थी वेंदा आहिनि त उन्हनि जे अलाए केतिरा दुश्मन पैदा थी वेंदा आहिनि। दिलावर हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाई, मुंहिंजो शक अलाए छो पीर करामत ॾांहुं थो वञे। हाशिम भाउ, ईअं बि थी सघे थो जेको पीर करामत असां ते केस कयो हो न,
उन केस मां तो असां आज़ाद थी विया आहियूं। इन करे ई पीर करामत बहादुर खे अगवा कयो हूंदो, जीअं बहादुर अदालत ताईं न पहुची सके। दिलार रुगो मां आज़ाद थियां, पोइ इन पीर करामत खां घणी घणी हिसाब वठंदुसि। सामान तो बनी तो ले जा अंदर ते नजर पे न बुत ते टिंडनी तो चक छो इन जी शक्ल ॾिठम अञा तो सामू अद पानी कयास थोरो मछराए त ॾिसां त हिन जो आहिनि कहिड़ा ख़्याल। सरदार शाह ज़माने बादशाही जो खैर न खपेड़े तुझो खैर, शैतान सरदार जी बादशाही जो खैर। मूंखे खैर घुर्जे त ग़रीब माण्हू जो खैर घुर्जे। एड़े छो आयो मुंहिंजी ज़मीन ते? हा छुड़वाग जानवर वांगुर छो थोड़े मुंहिंजो फसुल लताड़ी? हा तोखे के इजाज़त ॾिनी आहे हिते अचण जी? सरदार साईं सदाई वॾनि माण्हुनि जी कमदारी कई आहे, आदत खां मजबूर आहियां। जची बनियूं नथो घुमां न बुत ते टिंडड़ियूं थो चढ़नि। सरदार साईं बुत ते टिंडड़ियूं चढ़नी या खैर ॻाल्हि ॿुध, जेतिरो न मां तोखे थो सुञाणा, तूं मुंहिंजो कमदार रही चुको आहीं, तुंहिंजी रग रग मूं मां वाक़िफ़ आहियां। ओतिरो तुंहिंजो पीउ बि तोखे न सुञाणींदो हूंदो जेतिरो मां तोखे सुञाणा थो। शैतान खे चइजा। हेॾे वरी का शैतानगिरी सोचे हिते आयो आहे? पक सां मां चवां थो। शाह ज़माना जॾहिं न मुनाफ़िक़ माण्हू मुनाफ़िक़ कनि त पोइ मुंहिंजे बुत ते टिंडड़ियूं थियूं चढ़नि। ॾिठई बहादुर खान जी फनकारी। बस कर पंहिंजी या बकवास। बहादुर मोतबर माण्हू आहे, तो वांगुर लोखो न आहे। लोखा खे जाइजा। मुंहिंजे साम्हूं बहादुर जी गिला न कर। छो न गिला कयांसि? पीर एहसान ते एहसान करे ऐं तव्हांजा मराने कुन बच न कई। हल डरे तो डर मुंहिंजी नज़रनि खां। शैतानगिरी खां सवाइ तोखे ॿियो कमु आहे? सॼो ॾींहुं ताईं शैतानगिरी कर। हल हाणे अञा थोरो तते दिमाग़ दा सोच। शाह ज़मान खान इहो सॼो टाइम बहादुर ऐं शरीफ़ जो अथई। पीर एहसान ते एहसान करेगा, आगे तो कुल में न बच गयो। जंग सरदार साहब तो के ॾिठो अथम बुत ते टिंडड़ियूं थियूं चढ़नि। हाणे हलां थो। अड़े बुत ते टिंडड़ियूं चढ़नी या हलाणे तो गए न पुछड़ो शैतान के जाइजा। हल बाबल साईं केड़ी सोचिन में चिया हो? बाबल साईं बहादुर जी नेक नियत ते शक न कयो। नबू कमदार आहे शैतान मानू अजय तहां जे दिल में विश्वास साधो विझी। सच तो चई जीवण, सच तो चई। यो नबू पहिरे नंबर जो शैतान मानू आ। वाकई शैतानगिरी को सवाइ ॿियो कम ही कोन अथसि।
हलिया नौकर फकीर छा थो भाई कहिड़ी तो ख़बरूं ॿुधी को रड़को वाको पवावेला मुर्शिद साईं तव्हां अहिड़ो धमाको करे छॾियो आहे जो ॻोठ में आसपास रहंदड़ माण्हू मोगा थी विया आहिनि दिमाग़ी कमु कोन थो करे ऐं सोचनि पिया था त इहो बहादुर अगवा कंहिं कयो आहे कंहिं वटि आहे वॾियूं ख़बरूं पई ॻोल्हनि बा इन जी माना त माण्हू परेशान आहिनि न छा थो सम्झी लो फ़कीर अहसान और शाह ज़मान सां कहिड़ो असरु हूंदो मुर्शिद साईं टांडा अची विया अथनि पेरनि जे हेठां असुल पेर हुननि जा खुपनि ई कोन था मुर्शिद साईं मुल्क ॿरी वियो आहे हाशिम ऐं दिलावर जी आज़ादीअ जो आसरो ख़तमु मूं बहादुर खे अहिड़े हंधि क़ैद कराए छॾियो आहे जंहिंखे ॿाहिरी हवा ई कोन नसीब थींदी इहो हाशिम ऐं दिलावर उमिरि क़ैद जा क़ैदी बणिजी सॼी उमिरि जेल